अहिड़ी भयानक रुत में यकीन करियो ज़हनी तंगी रुगो वहशी जंगियूं ॼणींदी आहे, जिन में पोइ रुगो न्याणियूं नंगियूं करे ग़ुलामी जे किताब जा नवां वर्क लिखिया वेंदा आहिनि। इहो तजुर्बो क़ौमुनि जी ज़िंदगी जो बेहद मनहूस तजुर्बो हूंदो आहे। यकीन ॼाणो पंहिंजी जवान दिलबरनि जा चिचरी लाश माउनि ऐं भेणुनि हथां दफ़न पंहिंजे ज़माने जी तारीख़ ॾिठा आहिनि। गोली हिटलर जे हुकुम ते रुली या ओडायर जे इशारे ते हली, पर उहा गोली चुरंदी हर भेरे कंहिं ग़ुलाम जी छातीअ ॾे आहे। छो जो ज़ोरीअ बणायल हर ग़ुलाम जो सीनो पंहिंजी धरती जे लोक गीतनि सां भरियल हूंदो आहे। हर गोली ग़ुलाम खां उहे गीत खसणु घुरंदी आहे जेके हुन जी धरतीअ जो रूह हूंदा आहिनि, जेके हुनखे क़ौमी इश्क में रचाए ज़ंजीरूं टोड़ाईंदा आहिनि। यकीन ॼाणो ज़हनी तंगियूं मौत जो ॿिज छटींदियूं आहिनि, जंहिंखां बि पोइ ज़िंदगीअ खे ख़ौफ़ ऐं दर्द जा कांडेरा लुणा पवंदा आहिनि। जंहिं बि धरतीअ ते तंग नज़री पंहिंजा भवाइता चंबा खोड़ींदी आहे, उते रक़्स जूं रोशनियूं सुम्ही पवंदियूं आहिनि। उते माण्हू सरगोशियुनि जा खथा उड़ंदा आहिनि। उते नओं रत इंसानियुनि जो चहिरो भुलिजी वेंदो आहे। हथ शिकारी बणिजी वेंदा आहिनि। दिलियूं खड़कनि ते छिरकी ॿुॾंदियूं आहिनि। मुनाफ़ी वक़्त जो निसाब बणिजी वेंदी आहे। अहिड़ी मौसम में रड़ीन खे पनाह जो छांवरो नाहे मिलंदो। सॾनि खे वराणी लाइ बार बार ॼमणो पवंदो आहे, पर हर जनम बेमाना थी वेंदो आहे। अहिड़ी भयानक रुत में चंड सां आशिकियूं नाहिनि करे सघिबियूं। साह खणण जो अहसास बि ईअं लॻंदो आहे ॼण को पराए देश जी सरहद चोरी पार कबी हुजे। खिलण ईअं लॻंदो आहे ॼण माण्हू भरियल बाज़ार में उघाड़ो थी वियो हुजे। रोअण ईअं लॻंदो आहे ॼण कंहिं नाटक जो किरदारु निभायो पियो वञे। अहिड़ी पंछण में वजूद जो हुअणु ईअं हूंदो आहे ॼण माण्हू निंड में हलंदो हुजे। अहिड़े लका खां पोइ ज़िंदगी लाइ बची बि छा थो? बसि इहो ई सुवालु आहे जेको तारीख़ जो रुख मोड़े थो, जितां उन ज़िंदगीअ जो सफ़र साह खणण जो आगाज़ करे थो। जंहिं ज़िंदगी जे हिकिड़ी मुल्क जी क़ीमत का बि जंग कॾहिं बि अदा नथी करे सघे। ज़िंदगी जी मुल्क जो मुल्ह तॾहिं ई ॼाणे सघिजे थो जॾहिं ज़हनी तंगी जी वबा जो ख़ात्मो कयो वञे। उहो ख़ात्मो फ़क़ति उहा मोहबत ई करे सघे थी जंहिंखे अनमोल हुस्न आहे। यकीन ॼाणो मोहबत ई धरतीअ जो असुलु हुस्न ऐं असुलु रूह आहे।